बाढ़े, बात बात में बात बाढ़े, पानी बाढ़े धान, तेल फूल में लइका बाढ़े अउ खिनवा बाढ़े कान। संगवारी हो, ए हाना ल सियान मन कहिथे अउ सिरतोन हाना हे। जतेक बात ल बढ़ावत जाबे, ओतके बाढ़त जाथे। अउ कहूँ विनम्रता के एक शब्द आ जाथे ना, त आदमी हा झुके बर मजबूर हो जाथे। जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे आरजे सुमन, अउ आप मन देखे अउ सुने बर शुरू कर डरे हो आपके अपन छत्तीसगढ़िया चैनल बिहान। संगवारी हो, आज मैं लेके आए हूँ सविता दीदी के कहिनी। सविता दीदी के कहिनी इतना ज्यादा प्रेरणादायी हे कि ओकर गरीबी स्थिति ला लेकर के, ओकर जेन स्थिति सुधरे के जो बात हेवय, ओमे बहुत ज्यादा ऊर्जा मिलथे। सविता दीदी एक बहुत ज्यादा गरीब परिवार में पैदा होथे। दाई ददा मजदूर, खाए पिए बर घलो ओकर घर में काहीं नहीं रहत रहिस हे। अउ संगे संग सविता दीदी के जेन चेहरा के जेन रंग रहिस हवय, इतना करिया रहिस हवय कि ओला सबो झन देखय त अइसने गारी दे देवय। पांचवीं तक जइसे तइसे पढ़ाई करिस, घर में खाए बर बर्तन बर घलो दूसर घर मांगे जाए परय, अतेक गरीबी स्थिति। 16 साल के उम्र में सविता दीदी के बिहाव हो गे। जेन घर में वो बिहाव हो के गिस हवय, उहू घर के मन, ओकर सास ससुर मन, ओकर पति मन हा, ओकर ननद देवर मन हा, सबो झन ओला ओकर चेहरा के रंग के सेती बहुत ज्यादा सुनाय, बहुत ज्यादा ताना मारे। वो घर बहुत ज्यादा चूहय। सविता दीदी बहुत परेशान हो, रात दिन के ताना सुनई में। बिहाव के बाद में दू झन लइका होइस सविता दीदी के। ओकर बाद में ओकर पति देव ओला छोड़ के चल दिस। अब एला जीवन यापन करे बहुत ज्यादा दिक्कत परेशानी आए रहिस। सविता दीदी हा जैसे तैसे करके पोलियो ड्राप पिलाए के बूता शुरू करिस अपन लइका मन ला पाले पोसे बर। 75 रुपये मिलय खाली एक दिन के। अब पोलियो ड्राप कभू आवय, कभू नहीं आवय। महीना के 450, 500 रुपये बने, तो वो कते डहान ले अपन राशन ला भी निकाले, कते डहान ले लोग लइका के परवरिश करे बर निकाले। बहुत परेशान हो गए सविता दीदी। लोग लइका मन ला जब पानी गिर जातिस, त अइसे पोटार के चूहत छानी में ओहा बइठे रहय, भीगत रहय पूरा। इतना दयनीय स्थिति सविता दीदी के। एक दिन एक घर में पोलियो ड्राप पिलाए बर गे रहिस हे, तो उहाँ कोनो लइका नहीं रहिस, उहाँ से एक झन दाई ह निकलत रहिस हे। वो दाई के चुंदी उंदी पाक गे रहिस हवय, त सविता दीदी किहिस हवय कि इहाँ कोनो लइका मन हावे का? किथे, "ते हर दिन आ जाथस अइसने, इहाँ कोनो लइका नहीं है पोलियो ड्राप पिलाए बर।" तब वो दाई ह जब सकल ला देखिस हवय सविता दीदी के, त कहिथे, "बेटी, ते बहुत परेशान लगत हस।" त कहिथे कि दाई, मोर रंग के सेती मोर घर परिवार वाले मन अब्बड़ मोर ताना मारथे। त वो किहिस हवय, "बेटी, जिंदगी म आस कभू झन छोड़, सबके बात ल सुन, अउ जिंदगी म जेने आस हा रखे रथे, उही हा जिंदगी म बहुत बड़े काम करथे।" वो दाई हा एक ठन मंतर दिस। वो मंतर ये रिहिस हवय कि धीरे-धीरे करके अपन स्थिति ला, अपन लइका मन के स्थिति ला सुधार, अउ वो अइसे सुधरही कि वो हा हमेशा तोर काम ला बनावत रही। जिंदगी म विश्वास के एक डोरी घलो बहुत बड़े काम करथे संगवारी हो, अउ कभू भी सियान मन के मार्गदर्शन खाली नहीं जाए। वो डोकरी दाई मिले के बाद में सविता दीदी के सब्बो बूता ह बन गे, ओकर जिंदगी म विश्वास आ गे। त जिंदगी म विश्वास कभू झन खोवव संगवारी हो। ओकर सेती आरजे सुमन आप मन ले कहिथे कि अपन सुघर काज खुदे करव, विश्वास रखव अपन अंतस में, त आपके काम ह बन जाही। सुरता राखव, यदि आप मन छत्तीसगढ़ी भाखा के मान सुनत हव, त आप मन बिहान सुनत हव। हर इतवार बिहनिया 9 बजे मोर यूट्यूब चैनल बिहान म एक नवा कहिनी के संग भेंट होवत रही। तब तक बर जय जोहार।